चूहू चूहू बोले चुचुहिया सगरो सोर होता। फुट गइल ललकी किरनिया जग में अंजोर होता। दर्शन करे खातिर भगतन के जुटानवा भइले ना। देवी मैया खोली न हो नया नवा अब बिहनवा भइले ना। देवी मैया खोली न हो नया नवा अब बिहनवा भइले ना। Mix by Manish Kumar. Music by Nishad Raj. 4 बजे भोर से जगा बेली मलिनिया जागी माई दर्शन दिखा दी। उठ जाई हाली थाली आरती के लेके खारा से बकन के भगिया जगा दी। लागल बाय माई अब हमारो फिकिरिया अभी धोवाइल नहीं रौरी मंदिरिया। अखिया ललाई गइले असर में रउए ध्यानवा गइले ना। देवी मैया खोली न हो नया नवा अब बिहनवा भइले ना। देवी मैया खोली न हो नया नवा अब बिहनवा भइले ना। अभी आप सुन रहे हैं अमरजीत सावरिया की आवाज में। होई गइले माई सब पूजा के तैयारिया लागी गइले भीड़ दुआरिया हो। डीजे निषाद करे आरती विशेष माई खोले दी बजरी के बरिया हो। शरण में रौरिया मिट सिरा बाजू गई है आसन लगाई माई चौका पुरई है। भगती में लीन होई अमरजीत राउर भजनवा गइले ना। देवी मैया खोली न हो नया नवा अब बिहनवा भइले ना। देवी मैया खोली न हो नया नवा अब बिहनवा भइले ना। अम्बेडकर डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो, चंदौली हाट।